नमस्कार, जय हिंद साथियों। मैं दिलीप आप सभी का achievers online coaching में स्वागत करता हूं। दोस्तों, आज मैं फिर से आप लोगों के लिए नागपुरी का रिवीजन क्लास लेकर आया हूं। जी हाँ दोस्तों, मैं आज आप लोगों को श्री वृंदावन पर बनकेवरा भाग 1 में कविता है, ठीक है, जो कि घासीराम के द्वारा लिखा गया है, ठीक है। बनकेवरा ये भाग 1 में संकलित है और घासीराम के द्वारा लिखा गया है। उस कविता का रिवीजन आज मैं आप लोगों को कराने वाला हूं। दोस्तों, उस कविता का भावार्थ के साथ साथ आज हम लोग उससे जुड़ी क्वेश्चन आंसर भी देखेंगे। क्वेश्चन आंसर परीक्षा में किस तरह से बन सकता है, इस सारी बातों को इस वीडियो में जानेंगे। तो दोस्तों, वीडियो को अंत तक जरूर देखिएगा और वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ वीडियो को लाइक कर अपने दोस्तों को भी शेयर जरूर करिएगा, ठीक है। दोस्तों, ये हम लोग नागपुरी का कविता वाला पाठ पढ़ रहे हैं। बनकेवरा भाग 1 में यह कविता संकलित है, ठीक है। तो आज मैं आप लोगों को नागपुरी में ही इसका भावार्थ बताने की कोशिश करूंगा, ठीक है। वीडियो का अंत तक जरूर देखेगा। जहां पर डाउट हो, ठीक है, कि नागपुरी का कोई शब्द आप लोगों को समझ में ना आए, तो वहां पर हमें कमेंट करके बताइएगा, मैं उसका रिप्लाई दे दूँगा, ठीक है। तो चलिए हम लोग शुरू करते हैं। देखिए दोस्तों, ये कविता है श्री वृंदावन पर, ठीक है। कविता क्या है? श्री वृंदावन पर, और इसके कवि हैं घासीराम, ठीक है। इसके कवि कौन है? घासीराम। देखो, ये जे कविता है, एकर में प्रेम रस, सुंदर रस और मधुर रस से भरल घासीराम कर भक्ति भाव भरल आहे ई कविता में, ठीक है। घासीराम कर ई गीत में, ई कविता में वृंदावन कर रासलीला कर चित्रण है। का कर? रासलीला कर। वृंदावन में जे रासलीला कृष्ण कन्हैया के द्वारा करल जात रहे, उकर ई कविता में चित्रण करल जाहे। कवि कर ई रचना, ई कविता इतना जोरगर आहे कि बुझाएला कि खुद घासीराम राधा किशन कर रास लीला देखे लागिन वृंदावन जाए रहें। ई माने में कवि घासीराम कर कल्पना शक्ति और काव्य प्रतिभा के देख ले अचरजे बुझाएला। हियाँ किशन कन्हैया भगवान श्री कृष्ण कर रूप कर संगे संग गोकुल नगरी वृंदावन और जसोदा माय कर हो सुपटे वर्णन करल जाहे ई जे हमरे एखन कविता पढ़ब ओकर में, ठीक है। अब हमरे पहिल कड़ी के देखब कि पहिल कड़ी में कवि घासीराम का चित्रण कर हैं। देखो, श्री वृंदावन पर मोहन मुरलीधर कदम तरे देखली कन्हैया में साजेन चलहु देखन जदुरैया। पहिल जे पद है, पहिल कड़ी में कवि घासीराम कहत हैं, श्री वृंदावन पर मोहन मुरलीधर कदम तरे देखली कन्हैया में साजेन चलहु देखन जदुरैया। देखो, एकर भावार्थ के आप समझिला। पहिल पंक्ति में कवि घासीराम वृंदावन और हुआ कर कदम गछ कर सुंदरई के और उकरे में कृष्ण जी कर मुरलीधर रूप कर चर्चाव करते कहे ना, रोज दिना बिहान होते साथ ई बट सूरज कर किरण फुटलक और उ बट राधा संगे गोपिन मन चललें जमुना किनारे कर वृंदावन। काले काले की ई मनक संगी मनोहर मुरलीधर ओहे वृंदावन कदम तरे मुरली बजाय शुरू करत रहें, जेके सुन के बेहाल गोपिनी मन ओहे बट बदकते जात रहें, यह सोच के कि रोज दिना तो उनके ओहे वृंदावन और वृंदावन कर ओहे कदम तरे देखिली, ठीक है, ओहे कदम तरे देखिला। चला चला सोब चला हुआ देखब जदुरैया। कहत हैं कि चला चला सोब चला हुआ देखब जदुरैया। जदुरैया का है के? जदुरैया एक किस्म कर नाच के, ठीक है, एक किस्म मतलब एक तरह का नाच है, इस तरह से हमें समझ सकीला, ठीक है। श्री वृंदावन पर मोहन मुरलीधर कदम तरे देखली कन्हैया में साजन चलो देखन जदुरैया। इकर भावार्थ में रौरे के बताए दिलो। चलो अब हमने मन आगे देखब, ठीक है। देखो, दमके दामिनी ज्योति प्रीत मनोहर धोती मोर चंद्रिका माथे टैया गे साजिन चलू देखन जदुरैया। कवि कहत हैं कि दमके दामिनी ज्योति, प्रीत मनोहर धोती, मोर चंद्रिका माथे टैया गे साजन, चलू देखन जदुरैया। दोस्तों, ये वीडियो हम लोग का दोहराव क्लास है, ठीक है। इसमें हम लोग दोहराव कर रहे हैं, ठीक है। आप एक बार पहले से पढ़ चुके हैं तो इसमें आसानी से आप लोग को समझ में आ जाएगा, ठीक है। और इसके बाद हम लोग प्रश्न उत्तर भी देखेंगे। वीडियो का अंत तक जरूर देखिएगा। चलो देखिए, चलिए नागपुरी में देखते हैं। देखो, हिया कवि जे ई पंक्ति है, एकर में कवि कृष्ण जी कर गुणगान कर संगे संगे उनकर मनोहर और सुंदर रूप कर वर्णन कर रहे हैं। उनकर चेहरा कर चमक कर वर्णन करते कहे ना कि उनकर सांवर रूप ईसन दमकत है, चमकत है, जैसन कि कोनो जोत, जोत में ज्योति बरेला और पियर पियर धोती, मुड़क खोपा, खोपा टैया, ठीक है, में मेजूर कर कलगी के तो देखले उनकर सुंदरे कर वर्णन करे मुश्किल है। चेहरा कर चमक देखले बुझायला कि शोभे चांद कर इंजोत उकरे में समाये जाहे। उकरे मतलब श्री कृष्ण मोहन मुरलीधर में और सूरज कर पहिल किरण हुआ से फूटत है, ईसन कहत हैं कवि घासीराम। देखो, कितना सुंदर मोहन मुरलीधर कर चित्रण करी हैं। तो ईसन कविता पढ़े के लिए मिलेला और ओकर भावार्थ अगर रोरे मन समझ जाती तो कितना अच्छा लगेला। तो वीडियो अच्छा लगी तो रोरे मन वीडियो के लाइक करके अपन संगी साथी मनक बीच में जरूर शेयर करब। चलो आगे देखब आप। बोले बानी हंसी हंसी अधरे टेरत बासी, नाना अलंकार करी नाचे थथक थैया गे साजेन, चलहु देखन जदुरैया। दोस्तों, आप लोग ये लाइन जो दिया गया है उसको भी दिमाग में फिट कर लीजिए। कभी कभी कुछ लाइनें दिया रहता है और परीक्षा में पूछा जाता है कि ये कौन कविता से लेवल जाहे, इस तरह से, ठीक है। और आप लोग सोचते होंगे सर कभी हिंदी तो कभी नागपुरी। देखिए, मैं आप लोगों को समझाने के लिए इस तरह की बातें करता हूँ, ठीक है। कभी हिंदी तो कभी नागपुरी, क्योंकि आप लोग नागपुरी का क्लास कर रहे हैं और हमें लगता है कि कहीं कहीं आप लोग को पूरी तरह नागपुरी बोलो तो दिक्कत हो सकता है, इसीलिए मैं हिंदी से भी आप लोगों के बीच बात करता हूँ, ठीक है। चलिए देखते हैं इसका भावार्थ। किशन जी कौनवे बात के कहे हंस के बोले ना, ठीक है। उनकर बोली से मधुर झनकार फूटेला। कौनवे बात होई कि झट बंसी बजाय के सुर करे ना। एक तो उनकर गोइठे इस सुन के गोपिनी मन बेहाल रहे ना, ऊपरे से बंसी कर धुन से तो औरे माइत जाए ना। का करें हमन, इनकर बात के मधुरई से के संभराए के मुश्किल है। उकर ऊपर बंसी कर धुन सुन के तो और मुश्किल बाबरी हो जाए ना। सेहे तहे तो दिन भर मोहन मुरलीधर गोपिन मन से घेराल रहे ना और गोपिन मन है इनकर संग अनेक किस्म कर बरन बरन कर खेल करे में लीन रहे ना। अपने तो नाचबे करे ना, किशन कन्हैया अपने तो नाचबे करे ना, संगे संग राधा और गोपिनी मन के बरन बरन से नाच नचवाए देना। तैयो तो इमन उनकर संग नहीं छोड़े ना। चलू चलू वृंदावन देखे जाप जदुरैया, इनकर बिना कहाँ है के खो चैन। इस तरह से इकर भावार्थ है और घासीराम, कवि घासीराम इस तरह से वर्णन कर हैं। बोली बानी हंसी हंसी अधरे टेरत बासी, नाना अलंकार करी नाचे थथक थैया गे साजन, चलू देखन जदुरैया। इकर भावार्थ में रौरे के बताए दिलो, ठीक है। चलो अब आगे देखा हमरे, ठीक है। धनी गोप नंद धाम, धनी गोप नंद धाम, धनी है गकुला ग्राम, धनी जेकर जसोमती मैया गे साजन, चलहु देखन जदुरैया। देखो, इकर भावार्थ कैसन है। कवि घासीराम इकर चित्रण का लखे कई रहे, इकर भावार्थ के हमरे मन समझब। ई लाइन में गोपाल कृष्ण कर जन्मभूमि गोकुल नगरी, जेकर कोरा में श्री कृष्ण खेल कूद के डेग भांद के आपन जिंदगी कर विशेष दिन के सुख दुख कर माझे बितालें। उकरे गुणगान करल जाहे। इकरे संगे माए जसोमती, जेकर कोरा में बरन बरन कर नटखट करलें, जसोमती माए के बरन बरन से तंग करलें, परेशान करलें और ओहे जसोमती माए कर गुणगान करल जाहे। कवि इसन पवित्र भूमि और अद्भुत माए, जे कृष्ण के दुलार प्यार से पोसलें, उके मुड़ी नेवाय के नमस्कार करत हैं और यहे श्रद्धा भाव से धइन धइन कर नाव से विभूषित कर हैं। कवि घासीराम भक्ति भाव कर गंगा में डूब के कहे ना कि धइन है ई धरती और धइन है ईसन माए, जेकर कोरा में श्री कृष्ण भगवान खेलने, बाढ़लें और पोसालें। चला चला, हमहो ईसन पवित्र भूमि और जसोमती माए कर दर्शन करे जा, ईसन कवि घासीराम कहत हैं। देखो, कितना सुंदर लागेला ईसन कविता के हमरे में जब पढ़ीला। चलो, आगे देखब। अधम अधीन चाम मुखे आहे हरिक नाम। अधम अधीन चाम मुखे आहे हरिक नाम। धनी घासी गीत के गवैया जे साजन, चलू देखन जदुरैया। ई पंक्ति में कवि का कहत हैं, इसके सुनो ध्यान से। ई लाइन में कवि एक लेखे श्री कृष्ण कर वंदना करे कहना कि हे कृष्ण जी, हमर अपवित्र गतर, अपवित्र मुँह, हमर तन, सब कुछ तो हमर अपवित्र है, मुदा फिर भी हमरे मुँह से रौरहे नाम निकसेला। हरि हरि कर जाप करत ही रौरे ईसन वरदान देहु हो, घासीराम इन हो जाई और घासी कर कृष्ण भक्ति कर गीत गवैया मन है धइन जाओ। मतलब कि जे गीत के गावें से सब धइन है जाओ। इस तरह से कवि घासीराम श्री कृष्ण से प्रार्थना करत हैं, विनती करत हैं और कहत हैं। फिर आखिरी में कवि सोबे से निवेदन करे ना, आह्वान करे ना कि चलू चलू गोकुल नगरी देखे जाब, चलू चलू जदुरैया नाच देखे जाब, चलू देखन जदुरैया। इस तरह से कवि कहत हैं। रौरे मन के इकर भावार्थ कैसन लागल, कमेंट करके जरूर बताब। तो देखो, इकर में जे शब्दार्थ देवला है, ओके मैं भावार्थ कर हिसाब से मैं बताए दिलो। देखो, जदुरैया एक किस्म का नाच, दम के दामिनी ज्योति, मतलब बिजली कर जैसन ज्योति, पीर्त मनोहर, मन के हरेक वाला, मोर चंद्रिका, बियाह बेरा मूड़ में पिंधेक वाला, अधम पापी, विधम चाम चमड़ा। इस तरह से इस इकर भावार्थ है। तो चलो, अब इकर से जुड़ल कुछ क्वेश्चन आंसर के भी हमरे मन देखब, जेकर से ई पाठ से संबंधित डाउट पूरा पूरी क्लियर है जी। तो देखो, इकर पहला सवाल, परीक्षा में इस तरह का सवाल बन सकेला। तो रौरे मन देखो, श्री वृंदावन पर कविता हमरे मन पढ़ली, ओकर सवाल जवाब के अब देखब। श्री वृंदावन पर कविता में कौन रस कर प्रधानता है? बताओ कि श्री वृंदावन पर कविता में कौन रस कर प्रधानता है? मैं शुरुए में रौरे मन के बता लो कि ई कविता में प्रेम रस, सुंदर रस और मधुर रस कर प्रधानता है। ई लागी निकर ऑप्शन नंबर डी बिल्कुल सही उत्तर है। इकर में शोभे। ठीक है, चलो आगे देखब। 8 नंबर, सांवर रूप ईसन दमकत है, चमकत है, जैसन कि कोनो जोत बरेला और पियर पियर धोती, मुड़ खोपा में मेंजूर कर कलगी, तो देखले उनकर सुंदरे कर वर्णन करे मुश्किल है। ये वाक्य केकर खातिर प्रयोग करल जाहे? ये मोहन मुरलीधर कर खातिर प्रयोग करल जाहे। देखो, कविता कर भावार्थ बताए कर मेन उद्देश्य है कि भावार्थ के नहीं जानब तब तक पूरा पूरी रोरेमन जवाब नहीं दे सकीला। का लागन कि बीच बीच से भी कभी कभी सवाल पूछल जाएला, तो भावार्थ भी जाने की जरूरी है। देखो, भावार्थ के जान ली तब इकर उत्तर देती। यह लखे 100 पाठ कर जे कविता वाला है, ओकर भावार्थ के अच्छा से जाने के, तब जाके रोरेमन बढ़िया परीक्षा में स्कोर कर सकीला। ठीक है, चलो आगे देखो। बोली बानी हाँसी हाँसी अधरे टेरत बासी, नाना अलंकार करी नाचे थथक थैया गे साजन। ई पंक्ति कौन कविता से लेवल जाहे? देखो, जे मैं सवाल जवाब रौरे मन के करवात हो, मैं एक प्रारूप देता हूँ कि परीक्षा में सवाल ऐसा बन सकेला। ठीक है, तो रउरे मन ध्यान से पढ़ब। देखो, ये जे लाइन है, वो श्री वृंदावन कविता से लेवल है, ठीक है? श्री वृंदावन पर जे कविता मैं एखन पढ़ालो, कविता से लेवल जाहे। ऐसन सवाल परीक्षा में बन सकेला, ठीक है? चलो, आगे देखो। 10 नंबर, श्री वृंदावन पर यहाँ छूट गया है, ठीक है? श्री वृंदावन पर कर कवि के हेकै? वो जे कविता है, ओकर कवि बताए है। तो इकर कवि है घासीराम, ठीक है? ये रिवीजन क्लास है के, ठीक? ओहे लागिन मैं इकर में ज़्यादा समय नहीं लेमू, ठीक? 6 नंबर सवाल देखो। श्री वृंदावन पर कविता में कवि घासीराम केकर सुंदरई कर चित्रण कर हैं? तो इकर में श्री कृष्ण मोहन मुरलीधर कर चित्रण करल जाए। आगे देखो, वीडियो कर लास्ट सवाल। बनकेवरा भाग 1 में संकलित कौन कविता घासीराम, कौन कविता में छूट गया है, ठीक है? कौन कविता में घासीराम कहे ना, हमर अपवित्र गतर, अपवित्र मुँह, हमर मन, सब कुछ तो हमर अपवित्र है, मुदा फिर भी हमर मुँह से रौरे नाम निकलेला, हरि हरि कर जाप करत ही ईसन? तो इकर सही उत्तर है ऑप्शन नंबर ए, श्री वृंदावन पर। तो ठीक है, ये वीडियो रौरे मन के कैसन लागलक, कमेंट करके ज़रूर बता, ताकि मैं अगला वीडियो रौर मन खातिर बनामो और रौरे मन आपन तैयारी के बेहतर बनाए सकीला, ठीक है? तो चलो, आज के वीडियो में इतना ही। मिलेला नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में, ठीक है? तब तक लागिन जय हिंद, जय झारखंड, जोहार।